बाबू केकर लइका हुआ हो? Oh my God! DJ! जहिया से आइल न ससुरा से नहीं हो, जहिया से आइल न ससुरा से नहीं हो, ओकर छौड़ा रातो दिन हमरा घरे रहता। नाम धो के हम के सुदामा कहता, आ मानवा के बेटा मामा मामा कहता। नाम धो के हम के सुदामा कहता, आ मानवा के बेटा मामा मामा कहता। एक त 5 साल लागल मोहब्बत भुलावे में, दर्द बढ़ावे खातिर आइल फेर गाँवे में। एक त 5 साल लागल मोहब्बत भुलावे में, दर्द बढ़ावे खातिर आइल फेर गावे में। मन करे खाली जहां हमरा पर टूटल बा कहर, अपना माई के उ सोना हमके तामा कहता। नाम धो के हम के सुदामा कहता, आ मालवा के बेटा मामा मामा कहता। नाम धो के हम के सुदामा कहता, आ मालवा के बेटा रे मारे रे झपड़ में हाथ देवा भाग तहरी माई। बेटा तनी सा गलती हो गई न तो पापा कहतीस। हाय गाइस, ये हमारे डायरेक्टर साहब हैं जो इन्होंने काफ़ी मेहनत की कैमरा चलाने में और डायरेक्टिंग करने में। और ये हमारा छोटा भाई, क्या नाम बाबू? गोलू। गोलू। इसकी वीडियो आप लोगों को कैसी लगी कमेंट करके बताएं, शेयर करें, चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें।